जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के लिए एक दुखद घटना निकल के सामने आए हे संगवारी हो। मैं ह बात करत हूँ एप्पे राजा के संगवारी हो, जेकर तबीयत ह बहुत दिन ले खराब रहिस हे। रायपुर में एम्स में भर्ती रहिस हे, ओकर इलाज ह चलत रहिस हे। अउ आज सोमवार को ओकर निधन हो चुके हे संगवारी हो। बहुत ही अच्छा अच्छा गाना गात रहिस हे, कला के क्षेत्र में बहुत ही आगे बढ़ गे रहिस हवय और इतना बेस्ट बेस्ट गाना गाए हे, जैसे कि रसगुल्ला, रिंगा रिंगा, तोर धोती सफेद में गुटखा के दाग। ये सब गाना इतना फेमस होए रहिस हे संगवारी हो कि पूछो मत भैया, जैसे एकदम बहुत ही अच्छा अच्छा हिट हिट गाना गाए हे। और आज ओकर तबीयत खराब के न्यूज आइस हे तो मन ला अच्छा नहीं लगिस हे संगवारी हो, एकदम उदास से छा गे। जब से मैं सुने त मैं यकीन नहीं करत रहे हूँ, फिर ओकर बाद मैं ह मोबाइल में वीडियो देखे हूँ भिलाई टाइम्स के, फिर ओकर बाद मोला यकीन होइस हे कि ये भैया जी ह आज निधन हो चुके हे एकर, ऐसे करके पता चलिस हे तो मन ला बड़ा अजीब लगिस हे संगवारी हो। एक से एकदम सुंदर से सुंदर गाना गा हे भैया जी ह, एप्पे राजा जी ह, जेकर असली नाम रहिस हे चेतन, और ओकर असली नाम, और वो भानुपुर प्रताप के रहवैया रहिस हे, कांकेर जिला से संगवारी हो। इतना बेस्ट बेस्ट गाना गा हे, ओकर गाना इतना अच्छा रहिस हे कि ओकर गाना ला हमन खुद गात रहेन, तोर धोती सफेद तेमे गुटखा के दाग, कितना बेस्ट बेस्ट गाना गाए रहिस हे। बहुत ही अब कला के क्षेत्र में बहुत ही नाम कमाए रहिस हे संगवारी हो। छोटे से उम्र में इतना अच्छा अच्छा गाना गाए रहिस हे भैया जी ह। आज ओकर निधन हो गए हे तो एकदम अच्छा नहीं लगत हे। सुने हों मैं ह तो यकीन भी नहीं करत रहे हों। भगवान ओकर आत्मा ला शांति दे। और का ही बोलों मैं ह संगवारी हो, भैया के इतना दिन ले इलाज चलत रहिस हे एम्स में और